भैया प्रयागराज के नहान आ गइल बा। और अच्छा। अब जितना जनी नहाए जाए वाला रही हैं वो घरे घरे जाके मीटिंग करी है। हाँ, जे तो ठीक ठाक बात उनका तो गलीमत बा, लेकिन जे महीना दिन से गोली खा के बा और खटिया पर से हिलत नहीं बा नो वो नो जाए नो के नो तैयार हो जाता। हाँ, और जो उनसे पूछे जाता कि नहाए चले के बा कि नहीं, तो डायलॉग का सुनावत हवे कि अरे जब गंगा माई बोली है तो काहे नहीं जाबे। बतावा, इनके गंगा माई यहाँ मना करे कि तू मत ही आवे। नो नो अरे नो जाए नो के मन बा तो सोझे बोल दा कि हाँ जाबे। डायलॉग मल्ले कौन जरूरत है। सबके पता बा कि तुम्हारी तबीयत कितनो खराब रही, लेकिन जाए के समैया ठीक हो जाई।